ଆଜି ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତା ଓଡ଼ିଆ ବିଶ୍ଳେଷଣ ସିରିଜର ନବମ ଭିଡ଼ିଓ। ଆମେ ଦ୍ୱିତୀୟ ଅଧ୍ୟାୟର ସାଂଖ୍ୟ ଯୋଗରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭଗବାନ କିଭଳି ଭାବରେ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ବିଷାଦଗ୍ରସ୍ତ ହେବାରୁ ବାହାରକୁ ଆଣୁଛନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କୁ ସବୁ କେଉଁ କେଉଁ ଜ୍ଞାନ ଦେଉଛନ୍ତି, ଅର୍ଜୁନ ଏବଂ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ କିଭଳି ଭାବରେ କଥୋପକଥନ ଚାଲିଛି ସେହି ବିଷୟରେ ଭିଡ଼ିଓ ସିରିଜ ଗୁଡ଼ିକ ଆଗକୁ ବଢ଼ି ଚାଲିଛି। ତେଣୁ ଆଜି ଆମେ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗର 40ତମ ଶ୍ଲୋକରୁ ଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଆରମ୍ଭ କରିବା। नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्। ଯେଉଁ ପ୍ରକାରର କୃଷି କ୍ଷେତ୍ରରେ ଫସଲ ପାଇଁ ଭୂମିକୁ ହଳ କରାଯାଏ, ପାଣି ମଡ଼ାଯାଏ ଏବଂ ବିହନ ବୁଣାଯାଏ, ସାର ଦିଆଯାଏ, ସୁରକ୍ଷା କରାଯାଏ ଏବଂ ପରିଶେଷରେ ଫସଲ କଟାଯାଇ ଅମଳ କରାଯାଏ, ଏହି ସବୁ କର୍ମ କ୍ରମ ଅନୁସାରେ କଲେ ହିଁ ଆମେ ଫସଲ ପାଇପାରିବା। ଅନ୍ୟଥା କୃଷକକୁ ଯେଭଳି ହାନି ସହିବାକୁ ପଡ଼େ, ସେହିପରି ବେଦମାନଙ୍କର କର୍ମକାଣ୍ଡରେ ବର୍ଣ୍ଣିତ ଯାଗ ଯଜ୍ଞାଦିର ଅନୁଷ୍ଠାନରେ ମଧ୍ୟ କ୍ରମାନୁସାରେ କ୍ରିୟାବିଧି ନ କରିବା ଦ୍ୱାରା ଯଜ୍ଞର ଫଳ ବା ସୁଫଳ ମିଳେ ନାହିଁ। ଅଧିକାଂଶ ସମୟରେ ତାହା ମଧ୍ୟ ବିପରୀତ ଫଳ, ଅର୍ଥାତ୍ ଏହି ପ୍ରୟାସରେ କୌଣସି କ୍ଷତି କିମ୍ବା କ୍ଷତି ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଏହି ପଥରେ ସାମାନ୍ୟ ଅଗ୍ରଗତି ମଧ୍ୟ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ବଡ଼ ଭୟରୁ ରକ୍ଷା କରିପାରିବ ଏବଂ ଅନିଷ୍ଟ ମଧ୍ୟ କରିପାରେ। କେବଳ ଏତିକି ନୁହେଁ, ଯଦି ବେଦ ପ୍ରତିପାଦିତ କର୍ମଗୁଡ଼ିକୁ ନ କରାଯାଏ ତେବେ ତାହାକୁ ପ୍ରତିବାୟ ଦୋଷ କୁହାଯାଏ, ଯାହାର ଅନିଷ୍ଟ ଫଳ ଜୀବକୁ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼େ। ଲୌକିକ ଫଳପ୍ରାପ୍ତିରେ ଏହି ଘଟଣା ଦେଖାଯାଏ। ଭୌତିକ ଜଗତରେ ମଧ୍ୟ ଏହିପରି ଅନେକ ଉଦାହରଣ ଅଛି। ସେଭଳି ଭୁଲ ଗୁଡ଼ିକୁ ସେବନ କରିବା ଯେଭଳି ଭୁଲ ଔଷଧ ଗୁଡ଼ିକୁ ସେବନ କରିବା ଦ୍ୱାରା ରୋଗୀକୁ ପ୍ରାଣ ହରାଇବାକୁ ପଡ଼େ, କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଏହି ଦୋଷ ଗୁଡ଼ିକ ରହିବା ଫଳରେ ଆମକୁ ଇଷ୍ଟ ଫଳ ବା ଭଲ ଫଳ ମିଳେ ନାହିଁ। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଏଠାରେ ଏହି ଜ୍ଞାନକୁ ବିଜ୍ଞାପନ କରି କର୍ମଯୋଗର ଉପରୋକ୍ତ କର୍ମାସକ୍ତି ପ୍ରତିବାୟ ଦୁଇଟି ଦୋଷରୁ ସର୍ବଦା ମୁକ୍ତ ତଥା ସୁରକ୍ଷିତ ରହିବା ଲାଗି ଆଶ୍ୱାସନା ଦେଉଛନ୍ତି ଅର୍ଜୁନଙ୍କୁ। व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नन्दन बहुशाखाभ्यनन्ताश्च बुद्धयो ବ୍ୟବସାୟିନାମ୍। କର୍ମଯୋଗର ସାଧନା ଦ୍ୱାରା ଆତ୍ମା ସାକ୍ଷାତକାର ରୂପୀ ସର୍ବୋଚ୍ଚ ଉପଲବ୍ଧ କେବଳ ଏଥିଲାଗି ସମ୍ଭବ କି ସାଧକ ଦୃଢ଼ ଏବଂ ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତରେ ଏହାକୁ ଅଭ୍ୟାସ କରେ। ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଫଳପ୍ରାପ୍ତି ଜନିତ ଅସଂଖ୍ୟ ଇଚ୍ଛାରେ ପ୍ରେରିତ ହୋଇ କର୍ମ କରନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ସର୍ବଦା ବିକ୍ଷିପ୍ତ ରହେ। ଏହି କାରଣରୁ ଏକାଗ୍ରଚିତ ହୋଇ ସେମାନେ କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ, ଯାହାଫଳରେ ପରିଣାମ ତାଙ୍କୁ ମିଳେ ବିନାଶକାରୀ ଅସଫଳତା। ଏହି ଶ୍ଲୋକରେ ସଂକ୍ଷେପରେ ସଫଳତାର ରହସ୍ୟ କୁହାଯାଇଛି। ନିଶ୍ଚୟାତ୍ମକ ବୁଦ୍ଧିରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଦ୍ୱାରା ଯେକୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ମିଳେ, କିନ୍ତୁ ସାଧାରଣ ଲୋକମାନେ ଅସଂଖ୍ୟ ଇଚ୍ଛା ବା କାମନାକୁ ନେଇ ବଞ୍ଚନ୍ତି, ଯାହାଫଳରେ ଅନେକ ସମୟରେ ପରସ୍ପର ବିରୋଧୀ ହୋଇଯାଏ। ତେଣୁ ସ୍ୱାଭାବିକ ରୂପରେ ସେଗୁଡ଼ିକୁ ପୂର୍ତ୍ତ କରିବାରେ ମନର ସ୍ମରଣ ହରାଇ ବ୍ୟକ୍ତି ଥକିଯାଏ। ଏହାକୁ ସଂକଳନର ବିକଳ୍ପର ଖେଳ କୁହାଯାଏ, ଯାହାକି ମନୁଷ୍ୟର ସଫଳତାର ସବୁ ଅବସର ଗୁଡ଼ିକୁ ଲୁଟି ନେଇଯାଏ। ତେଣୁ ଅସଂଖ୍ୟ ଇଚ୍ଛାରେ ପ୍ରେରିତ ନ ହୋଇ ନିଜ କର୍ମ ଏବଂ ଚିତ୍ତକୁ ଏକାଗ୍ରତାର ସହିତ ଗୋଟିଏ କର୍ମରେ ଲିପ୍ତ କଲେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ହିଁ ମିଳିବ। ଆପଣ ଚାରିଆଡ଼ୁ ଅନେକ ପ୍ରକାରର କଥା ଚିନ୍ତା କରି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କଲେ କୌଣସି କର୍ମ ମଧ୍ୟ ସଫଳ ହେବ ନାହିଁ ବୋଲି ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ନିଜ ମନକୁ ଏକାଗ୍ର କର, ନିଜର କର୍ମକୁ ଗୋଟିଏ କର୍ମରେ ହିଁ ଆଗକୁ ବଢ଼ିଯାଅ, ସେ କର୍ମରେ ନିଶ୍ଚିତ ତୁମକୁ ସୁଫଳତା ମିଳିବ। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଏଠି ବୁଝଉଛନ୍ତି।
पुष्पिता वाचं प्रवदन्तवपस्थितः वेदवादारतः पार्थ नान्यदस्तीति वादिनः कामात्मानं स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदाम् क्रिया विशेष बहुलां भोगैश्वर्य गतिं पति भोगैश्वर्य प्रसक्तानां तयापहृत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते। महर्षि व्यासदेव एभली साहसी और क्रांतिकारी थिले जे कि तांको समय रे अत्यंत शोचनीय पतन स्थिति हिंदू संस्कृति को पुनरुत्थान करथिले। सही क्रांतिकारी ग्रंथ हेउची श्रीमद् भगवत गीता, जहार रचना वेद व्यास स्वयं करथिले। सही समय स्थिति को तांको द्वारा करा जाइथिबा तीव्र आलोचना भगवानंकर एही शब्द गुड़िकर स्पष्ट हुए, जोंठी भगवान श्रीकृष्ण वेद मानंकर कर्म कांड को उग्रतार बाणी नाम देइछन्ति। कर्म कांडर तीव्र आलोचना करिबारे व्यासदेवंकर साहस को बुझिबा पाई आमको सही समय प्राचीन पारंपरिक वातावरण को कल्पना करने को हेब, तथा आमको मानसिक रूप से सही काल रे रहिबाकु पड़िबो। हे अर्जुन, अविवेकी वेदवादी स्वर्गकामी सकामी पुरुष वेदर कर्मकांड अपेक्षा अधिक कल्याणकारी अन्य किछि नाही। एतादृश मतर वशवर्ती होई जन्म कर्म फलप्रद भोग एवं ऐश्वर्यदायी अनेक क्रियापूर्ण जो सुंदर कथा कहिचंती ताहा कर्मकांडर प्रशंसा सूचक अटे। भोगवादी व्यक्ति स्वर्ग सुख द्वारा विमोहित होई स्वर्ग संपादक यज्ञ कर्मर भूरी भूरी प्रशंसा करती। सेमानंक मनरे यज्ञ व्यतीत अन्य किछि कल्याणीकारक साधन नाही। सही वेदवाणी द्वारा जो माने चिर अपहृत, जो माने भोग ऐश्वर्य प्रति आसक्त, सेमानंकर समाधि लाभ पाई निश्चय आत्मिका बुद्धि उत्पन्न हुए नाही। धारणा ध्यान समाधि द्वारा आत्म साक्षार उपलब्ध हुए। तैल धारावत एक भाव प्रवाह घटिले साधक ध्यानारूढ़ हुए। एही एकक चिंतन बुद्धि त्याग करी स्वरूप रे अवस्थिति घटिले साधक समाधिस्थ हुए। जो मानंकर चित्त बहु कामना द्वारा विक्षुब्ध, सेमानंकर बुद्धि निश्चय आत्मिका न होई अनेक शाखा विशिष्ट होइताए। एतादृश बुद्धि समाधि पाई अनुकूल नुहे। मानंकर कर्मकांड सही लोकमानंक पाई उद्दिष्ट, जो माने विषयोपभोग ऐश्वर्य अत्यंत आसक्त, कर्म फल प्राप्त करिवार इच्छा एवं चिंता जोगु जहार सत असत विवेक जनित क्षमता लुप्त हो जाइछि। सर्वोच्च साध्य को भूली जाई साधन भूत कर्म गुड़ी को ही सेमाने लिप्त रही थांती। वेदोक्त कर्म गुड़ी को अत्यंत परिश्रम पूर्वक करने को पड़ी थाए। तेबे मृत्यु पश्चात स्वर्ग रूपी फल प्राप्त हुए, जोंठी अलौकिक विषय गुड़िक उपभोग करा जाई पारे। एही सबु चेष्टारे कामना और चिंता इत्यादि हेतु व्यक्तित्वर विकास पाई अवसर मिले नाही। तेणु व्यासदेवंकर विचार हेउछि अध्यात्म दृष्टि रे सबु सकाम कर्म निरर्थक। कर्म कांडरे आसक्त पुरुष जीवनर परम साध्य को भूली जाए। अनंत स्वरूप परम सत्य को प्रतिपादक रूपे श्रीकृष्ण सही लोक मानंको अटहास्य करती, जो माने साधन को ही साध्य मानिबा को भूली जानती। कर्म कांडरे उपदिष्ट केवल कर्तव्य कर्म को पालन करिबा द्वारा ही चित्त शुद्धि हुए एवं एकाग्रता प्राप्त हुए। एही प्रकार ध्यानाभ्यास करिबार योग्यता पाई उपनिषद गुड़ी को निरूपित निधि साधन द्वारा आत्मार अपरोक्ष अनुभव प्राप्त हुए, जहाँकि जीवनर अंतिम तथा वास्तविक सत्य। गुण्या विषया वेदा निःश्रे गुणो भवार्जुन निर्द्वंदे नित्य सत्वस्थो निर्जोगक्षम आत्मवान। त्रैगुण्य विषया वेदा निस्ते गुण भवार्जुन। विभिन्न अनुपात सत रज एवं तन एही तीन गुण गुड़िक संयोग द्वारा प्राणी मानंकर उत्पत्ति होइछि। अंतःकरण मन और बुद्धि एही तीन गुण ही कार्य त्रिगुणर ऊर्ध्व को जीवा, अर्थात मनर भावना वा संकल्प निवृत्त हेबा। तंबा दस्ता और टीणरे निर्मित कौनसी मिश्र धातुर पात्रु जदि तीन धातु को अलगा करने को कहा जाए, तेबे तार तात्पर्य हेब सही पात्र को नष्ट करदेवा। वेदांत साधक को मनरु परे जीवाक उपदेश करे, जद्वारा साधक को आर्त पर ईश्वर दर्शन हेबे।
उपनिषद गुड़िकर स्पष्ट उपदेश को यथार्थ रूप से न बुझा हेतु अनेक हिंदू लोक निजर धर्म रु अलग बा विच्युत हो जाइछन्ति। तेणु गीतारे पुनर्जागरण आवाहन करा जाइछि। उपनिषदिक अर्थरु एठारे अन्य शब्द रे कहा जाइछि कि अर्जुन तुमे त्रिगुणातीत हो जाओ, तमे ई तीन गुणर ऊर्ध्व को चली जाओ। वेदरे प्रकृतिर मुख्य तीनोटी गुण वर्णित होइछि। हे अर्जुन एई तीनोटी गुणर ऊपर को उठी जाओ, तुमे आत्मनिर्भरशील हुओ, समस्त द्वंद्व एवं लाभ एवं सुरक्षा विषय रे समस्त चिंतारो मुक्त हुओ। समस्त वेद त्रिगुणतर विषयक, तु गुण रहित द्वंद्वातीत आत्मवान सदा सत्वत योगक्षम परा मुख हो जाओ। हे अर्जुन जावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदक तावन् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः। एक विराट जलभंडार द्वारा एक छोट कूपर संपूर्ण कार्य तुरंत समाप्त हुए। एहीपरि भावरे जे वेदर अंतर्निहित अर्थ जाने तांक पई वेद गुड़िकर समस्त उद्देश्य पूर्ण हुए। भीषण ग्रीष्म प्रवाह काल नदी गुड़िक सुखिबा परे निकटवर्ती कौनसी जलाशय अथवा कूअरु जल नेबा पई लोकमानंकु आवश्यकता पड़े। जदिओ पाद तले पृथ्वी गर्भरे जल स्रोत अच्छी तथापि ताहा उपयोग पई उपलब्ध हुए नाही। वर्षा ऋतुरे सर्वत्र नदी गलिक बन्या जल आसीबारु जल प्लावित होई छोट बड़ सबु जलाशय गुड़िकरे जलरे परिपूर्ण हो जाए। तेणु से गुड़िक अलगा अस्तित्व मध्य रहे, अर्थात भिन्न प्रयोजन मध्य रहे नाही। अधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूमा ते संगोस्ते स्वकर्मणि। तुमर कर्तव्य पालन करिवार अधिकार अछि हे अर्जुन, किंतु तुमे तुमर कर्म फल पाइबार अधिकार पाइबो नाही। तुमे केबे भी तुम कर्मर फलाफल कारण निजक भाविबा उचित नुहे, किंबा कौनसी प्रकारर काम न करिबा पाई भी केबे आकर्षित हेबा उचित नुहे। जणे प्रकृत कर्म योगी हेबा पाई एई श्लोकरे चारोटी नियमन निर्देश करा जाइछि। तथा कर्म करिवार ही मनुष्यर केवल अधिकार अछि। कर्म फल को चिंता करिबा अनावश्यक। कौनसी कर्म विशेषर एक निश्चित फल प्राप्ति पाई मनरे आग्रह किंबा उद्देश्य रखिबा अनुचित। तुमे कर्म करिवार अधिकार अछि, किंतु कर्म फलर अधिकार नाही। कर्म फल को केबे आशा रख नाही, तुमे कर्म करि जाओ हे अर्जुन। ए सबुर निष्कर्ष यह नुहे जे कर्मरे प्रीति अकर्मरे प्रीति रखिबा। तेबे जणे व्यक्ति को चिंता मुक्त करी कर्म करिबा समय मध्य दैवी आनंद रे निमग्न रहिबा को शिक्षा दिए। कर्म करिबा ही व्यक्ति पाई सबुठारु बड़ पुरस्कार एवं उपहार। श्रेष्ठ कर्म करिबारे संतोष तथा आनंद रे सही व्यक्ति निजको भूली जाए। कर्म हेउची साधन, आत्मानुभूति तार साध्य। योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य सिद्ध्य योग समो भूत्वा समत्वं योग उच्यते। हे अर्जुन, हे धनंजय, विजय किंबा पराजय प्रति समस्त आसक्ति त्याग कर एवं समता सहित तुमर काम आरंभ कर। एहीपरि समानता को ही योग कहा जाए। सेठारे कर्म योगर ही विषय विवेचना करा जाइछि। आसक्ति को त्याग करी तथा सिद्धि और असिद्धि रे तुल्य भावपन्न हुई योगस्थ हुई कर्म कर। यही समत्व भाव ही जोग नाम रे उक्त। यही श्लोकार्थ ऊपर विचार कले जना जाए कि अहंकार रु पूर्ण निवृत्त बिना यही मार्ग रे सफलता मिली पारिबो नाही। एथुरु निवृत्त हेबार उपाय होउची मनर समत्व भाव। यही श्लोक रे प्रथम थर जोग शब्दर प्रयोग करा जाइछि एवं तार परिभाषा मध्य दिया जाइछि कि समत को ही जोग कहा जाए। यही जोगरे दृढ़ स्थिति होई गले निष्काम कर्म करा जाई पारिबो। कर्म जोगिंग पाई केवल एतिकी पर्याय नुहे कि समभाव रे रही से कर्म करिबो, किंतु एई नित्य परिवर्तनशील जगत रे रही एई समभाव को दृढ़ करिबा सतत चेष्टा करिबा उचित। एहार उपाय होउची तत्कालिक फल प्रति संग त्याग करिबा बा आसक्त त्याग करिबा। तेणु केवल कर्म करिबा द्वारा एवं फल को आशा न रखिबा द्वारा, फल प्रति आसक्ति न रखी कर्म करिबा द्वारा ही आमे समभावापन्न होई पारिबा। जहा फल रे हे अर्जुन तुमे निजर कर्म करिचाल, विजय एवं पराजय प्रति आसक्त रखना बोली अर्जुन को श्री कृष्ण कहउचंती।
दूरेण ह्यपरं कर्म बुद्धिर्योगा धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणः फलहेतवः। हे ଧନଞ୍ଜୟ, ଭକ୍ତି ମାଧ୍ୟମରେ ସମସ୍ତ ଅନାବଶ୍ୟକ କାର୍ଯ୍ୟରୁ ତୁମେ ଦୂରରେ ରୁହ ଏବଂ ସମାନ ଭାବନାର ସହିତ ସମତ୍ୱ ଭାବନାର ସହିତ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଶରଣ ନିଅ। ଯେଉଁମାନେ ନିଜର ସ୍ୱାର୍ଥପର କର୍ମର ଫଳ ଭୋଗ କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି ସେମାନେ କୃପଣ କର୍ମ ଫଳ ଚିନ୍ତାରୁ ମୁକ୍ତ ହୋଇ ଶାନ୍ତ ମନରେ କରାଯାଉଥିବା କର୍ମ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ନିଶ୍ଚିତ ତଥା କ୍ଷୁବ୍ଧ ମନରେ କରାଯାଉଥିବା କର୍ମ ଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ। ଏହି ଶ୍ଲୋକରେ ପ୍ରଯୁଜ୍ୟ ବୁଦ୍ଧି ଯୋଗର ଶବ୍ଦ କେତେକ ବ୍ୟାଖ୍ୟାକାରଙ୍କୁ ଏକ ନୂତନ ଯୋଗ ବିଷୟରେ ଗୀତାରେ ଉପଦେଶ କରାଯାଇଛି ବୋଲି ଅନୁଭବ ହୁଏ, କିନ୍ତୁ ଉପନିଷଦ ଗୁଡ଼ିକରେ ଅନ୍ତଃକରଣର ନିଶ୍ଚୟାତ୍ମିକା ବୁଦ୍ଧିଂ ତଥା ସଂକଳ୍ପାତ୍ମକ ବୃତ୍ତିକୁ ମନର ସଂଜ୍ଞା ଦିଆଯାଇଛି। ସନ୍ଦେହ ଓ ବିକ୍ଷେପ ସ୍ଥିତିରେ ବୁଦ୍ଧି ଗୁଡ଼ିକୁ ମନ କହନ୍ତି ତଥା ଏକାଗ୍ରତା ନିଶ୍ଚୟ ଓ ଶାନ୍ତି ସ୍ଥିତିରେ ଅନ୍ତଃକରଣର ବୁଦ୍ଧିକୁ ବୁଦ୍ଧି କୁହାଯାଏ। ସୁତରାଂ ବୁଦ୍ଧି ଯୋଗର ଅର୍ଥ ହେଉଛି ମନ ଓ ବୁଦ୍ଧିର ଅନୁଶାସନରେ ରହିବା ତଥା ଅନ୍ତର ବାହ୍ୟ ପରିସ୍ଥିତି ଗୁଡ଼ିକର ସ୍ୱାମୀ ହେବା। ଜୀବନର ପରମ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ପ୍ରାପ୍ତ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଗୁଡ଼ିକର ପାଳନ କରିବା ହିଁ ବୁଦ୍ଧି ଯୋଗ ଅଟେ। बुद्धिर्युक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व जोग कर्म सुकौशलम। भक्तिरे लिप्त व्यक्ति एही जीवन रे ही भल और खराब कार्यरू निजको मुक्त करती। तेणु जोग पाई चेष्टा कर, कारण समग्र कार्य एथिरे दक्षता अटे। भावना रूपी दुर्बलता गुड़िक ऊपर उठी जो मनुष्य जो व्यक्ति समत्व बुद्धियुक्त हो जाए से पाप पुण्य उभय बंधन मुक्त हुए। पाप और पुण्य मनर दुईटी धारणा बा बुद्धि एवं सेगुड़िकर प्रतिक्रिया मनरे वासना उत्पन्न करे। मन रूपी विक्षिप्त समुद्र सहित जो व्यक्ति तादाल्य करे नाही से वासना रूपी उत्ताल तरंग गुड़िक द्वारा ऊपर को उठे नाही अथवा समुद्र तल को बुड़ी जाए नाही। एठारे मन को बुद्धि सहित संयुक्त करने को ही बुद्धियुक्त कहा जायछि। अर्जुन तार मानसिक उन्माद त्याग करी वीर पुरुष भली परिस्थिति गुड़िकर स्वामी होई रहिबाकू भगवान कहिसंती। सेतेबेले अर्जुन एते भावुक और दुर्बल हो जाइतिला जे से तार अन्य मानकर शारीरिक सुरक्षा विषय चिंता करने को लगितिला। तेणु भगवान अर्जुन को कहउचंती तुमे जोगयुक्त हो जाओ। यह पूर्वरु समत जोग विषय कहा जाइतिला। एही संदर्भ रे व्यासदेव जोगर विशद परिभाषा देई कहंती जे कर्म रे कुशलता ही जोग अटे। कर्मजं बुद्धिर्युक्ता हि फल त्यक्त्वा मनीषिणः जन्म बंध विनिर्मुक्तः पदम गच्छन् जनामयम्। एहीपरि भावरे प्रभुंक भक्ति रे लिप्त रही हे अर्जुन, महान ऋषि सन्थ किंबा भक्त माने एही भौतिक जगत रे सेमानंकर कर्मरु परिणाम को निजक मुक्त रखिचंती। एहीपरि भावरे जणे जन्म और मृत्युर चक्ररु मुक्त हुए ईश्वरंक पाखकु जाही सेही अवस्था प्राप्त हुए जहाँ समस्त दुखर बाहरे जोगयुक्त हेबार उपदेश शुणी अर्जुनंक मनरे प्रश्न उठिला कि ताकु समभावापन्न होई काहींकी कर्म करिबाकू भगवान कहउछंती। श्रीकृष्ण एही प्रश्नर किछि पूर्वानुमान करी एही श्लोकरे तार उत्तर दैछंती। बुद्धियुक्त मनीषीर अर्थ हेउछि जे जो बुद्धि बंचिबार कलाकू जानी कर्म फल प्राप्ति चिंतार मुक्त होई मन को समभावापन्न करी सब कर्म करे। अन्य शब्द रे कहिले अहंकार और स्वार्थ रहित बुद्धि को ही एठारे मनीषी रूपे आख्यायित करा जायछि। मयम मनसः दातात्म्य द्वारा अहंकार उत्पन्न हुए एवं ताहा फलाशक्ति जोगु बंधन रे बांधी रखे। जीवन रे उच्च लक्ष्य रखिबा फल रे अहंकार और स्वार्थ उभय को त्याग करिबा संभव हुए। जदा ते मोह कल्लीलम बुद्धिर्व्यतितरिष्यति तदागन्तासि निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च। जेतेबेले तुमर बुद्धि आसक्तिर घन जंगल पार करिजिव सेतेबेले तुमे जहा शुणुछ एवं जहा शुणिबार योग्य ताहा प्रति उदासीन होइजिव। अर्जुन मोह निवृत्त होला परे वैराग्य प्राप्ति पाई एठार अर्जुन को आश्वासना दिया जाइछि। श्रोतव्य शब्दर तात्पर्य प्रत्येक प्रकार विषय भोग जार प्रत्यक्ष अनुभूत करा जाय नाही। श्रुत शब्द द्वारा प्रत्येक प्रकार ज्ञान को अनुभव को सूचित करा जायछि। यह स्वाभाविक जे बुद्धि सुतपुत होई गले
ବୁଝି ଶୁଦ୍ଧ ପୂତ ହୋଇଗଲା ପରେ ବିଷୟ ଉପଭୋଗରେ କୌଣସି ରାଗ ବା ଆସକ୍ତି ରହେ ନାହିଁ। ଶୀତ ଋତୁରେ ବାଦଲ ଖଣ୍ଡ ଦ୍ୱାରା ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ଆଚ୍ଛାଦିତ ହୋଇଗଲେ ଯେଭଳି ବ୍ୟକ୍ତି ଅଗ୍ନି ଜଳାଇ ତା ନିକଟରେ ବସି ରହେ, କିନ୍ତୁ ଧୀରେ ଧୀରେ ବାଦଲ ଖଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ସମ୍ମୁଖରୁ ହଟିଗଲା ପରେ ତାଙ୍କର ଉଷ୍ମତା ଅନୁଭବ କରି ବୁଦ୍ଧି ବ୍ୟକ୍ତି ଅଗ୍ନି ନିକଟରୁ ଉଠିଯାଇ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ପ୍ରକାଶର ଆନନ୍ଦ ନିଏ, ସେହିଭଳି ଆନନ୍ଦ ସ୍ୱରୂପ ଆତ୍ମାର ଅଜ୍ଞାନତା ଯୋଗୁଁ ବିଷୟ ଉପଭୋଗ ପାଇଁ ଆଶାୟୀ ମନୁଷ୍ୟର ଭାଗ ଦୌଡ଼ ସ୍ୱତଃ ସମାପ୍ତ ହୋଇଯାଏ, ଯେତେବେଳେ ସେ ସ୍ୱରୂପକୁ ଆତ୍ମ ସାକ୍ଷାତ କରେ। ଶ୍ରୁତି ବିପତିପନ୍ନାତେ ଯଦା ସ୍ଥାସ୍ୟତି ନିଶ୍ଚଳା ସମାଧାବଚଳା ବୁଦ୍ଧି ତଦା ଯୋଗମବାପ୍ସ୍ୟତେ। ଯେତେବେଳେ ତୁମର ମନ ବେଦର ଆଳଙ୍କାରିକ ଭାଷା ଦ୍ୱାରା ବିଚଳିତ ହେବ ନାହିଁ ଏବଂ ଆତ୍ମ ସାକ୍ଷାତର ସମାଧିରେ ସ୍ଥିର ହୋଇଯିବ, ସେତେବେଳେ ତୁମେ ଦିବ୍ୟ ଚେତନା ଗୁଡ଼ିକ ପ୍ରାପ୍ତ କରିବ। ଯେତେବେଳେ ପାଞ୍ଚ ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ବିଷୟ ଗୁଡ଼ିକୁ ଗ୍ରହଣ କରିବା ପରେ ମଧ୍ୟ ଯାହାର ବୁଦ୍ଧି ଅବିଚଳିତ ରହେ, ସେତେବେଳେ ତାକୁ ଯୋଗରେ ସ୍ଥିତ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଜାଣିବା ଉଚିତ, ସାଧାରଣତଃ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଡ଼ିକର ବିଷୟ ଗ୍ରହଣ ମନ ହେତୁ ମନରେ ଅନେକ ବିକ୍ଷେପ ଉତ୍ପନ୍ନ ହୁଏ। ଯୋଗସ୍ଥ ବ୍ୟକ୍ତିର ମନ ଏହିସବୁ ବିଷମ ସ୍ଥିତିରେ ନିଶ୍ଚଳ ରହେ। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଥିବା ତର୍କ ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ଏହି ବିଷୟରେ ଅର୍ଜୁନଙ୍କର ରୁଚି ବଢ଼ିବାକୁ ଲାଗିଛି। ଉନ୍ମାଦର ପ୍ରଭାବ କିଛି ମାତ୍ରାରେ କମ୍ ହେବାର ଅନୁଭବ କରାଯାଉଛି। ନିଜର ବିଷାଦ ଓ ଦୁଃଖକୁ ଭୁଲି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଉପଦେଶରେ ରୁଚି ରଖି ଜ୍ଞାନୀ ପୁରୁଷଙ୍କ ଲକ୍ଷଣ ଗୁଡ଼ିକୁ ଜାଣିବା ପାଇଁ ଉତ୍ସୁକତାକୁ ସେ ପ୍ରତିରୋଧ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ତାଙ୍କର ପ୍ରଶ୍ନରୁ ସ୍ପଷ୍ଟ ଜଣାପଡ଼େ କି ସେ ଭଗବାନଙ୍କର ସିଦ୍ଧାନ୍ତକୁ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି, ତଥାପି ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ମନରେ କିଛି ସନ୍ଦେହ ରହିଛି, ଯାହା ଯୋଗୁଁ ସେ ଏହି ତଥ୍ୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ। ନମସ୍କାର, ଧନ୍ୟବାଦ। ଆମେ ଏହି ଭିଡ଼ିଓକୁ ଏଇଠି ରଖିବା। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲା ତେବେ ନିଶ୍ଚିତ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବେ ଏବଂ ନିଜର ମତାମତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି।